तो गाइस, आज हमन थोड़ा बहुत दुविधा में फंस गए हन भाई। चलते जा यार, वरना सांप आ जाही। आज हमन खेत म आए रहेन तो काम निपटाए बर, ओकर ब्लॉग नहीं बनाए हों, काकि थोड़ा बेइज्जती हो गिस ना, है ना, बात हरे। अउ थोड़ा भाई रास्ता बड़ा आन तान हवे भाई, फट गए तीन चार बार तो भाई, गिरत गिरत बच गए भाई, लफड़ा हो गिस हवे। अउ तुमला, हाँ, फिलहाल आज भाई प्रीतुष भैया बर्थडे, रात को ओकर भाई बर्थडे सेलिब्रेशन, ओकर भी सब व्लॉग डाल देंगे अलग से, कोई टेंशन नहीं, ठीक है। ओकरो डल जाही, हल्का फुल्का का करना है वगैरह। फिलहाल भाई खेत से बाहर निकलना है, रास्ता भी बड़ा खतरनाक है। हाँ, फटी म आए हन, गाड़ी साला दो बार फंसत फंसत बच गए भाई। कल हो पानी गिरिस एकदम गंदा वाले, तेकर नाम से भाई थोड़ा लफड़ा। भाई जिंदा है ना? हाँ भाई, जिंदा हूँ अभी के। महू जिंदा हूँ भाई। चलो, चलो, चलो। ये देखो, ऐसे सब पार करने भाई, फटी जियत हन हमन। और गाड़ी। कहाँ? हाँ, गाड़ी। यार। भाई सुन ना, बस एनाकोंडा निकल गए ना। हाँ। फिर तो पता है का करना है। पता है ना। तो हमन समझ गए सही हो, अपन एनाकोंडा दिखा देबो। ये एकर बात करत हँव यार, कुल्हाड़ी के गलत मत समझे करा। देखे, गलत समझथे मन यार, कुल्हाड़ी बात करत हँव मैं। अरे, सब बिगड़ा मन है यार। तुमन बिगड़े आदमी मन साला। बिगड़ चुके हैं। अपना अपना ना सुधार लो, बात मानो मोर, समझो तुमन। ना, ना, लइका मन अतका बिगड़ चुके हैं, का बताऊं तोला। भगा बे तुम्हारे सिक तैसी। अरे भाई, वो दे सांप गिसे। अरे भाई, फट गए, फट गए, फट गए। गाड़ी पास पहुंच गए भाई। पहुंच गए, पहुंच गए। गाड़ी के पास पहुंच गए भाई। फट गए लेकिन भाई, पैर के हालत थोड़ा खराब हो चुके हैं भाई। फिलहाल अरे तो बहुत दूर जाना है, पूरा खेत पार करना है, कीचड़ है, कीचड़ है भाई। कोई नहीं, मैं बना देता हूँ व्लॉग तो। हाँ भाई, अब मुक्ति भाई बनाही बाकी की वीडियो, हम बाइक चलाते हैं। चलो। देख ले, कोनो सांप के मुंडी मत फोड़ देबे। भाई, थोड़ा गाड़ी एती रुक गए, थोड़ा लफड़ा हो गया लगत मोला तो। पेट्रोल सही खत्म हो गया, तो का लगत है? नहीं हुए हैं, नहीं तो पता चल जाते, पता है। मैं फटी में जियत हूँ। खत्म बहुत बाहर जाना है। अरे मोर सेटिंग है जाकर ना। ओ, बाहर मरो को, अरे होला। ए, ए, ए। भाई, अगर जिंदा घर पहुंच गयो ना, समोसा खाबो। आओ, मैं खिलाऊँ ना। बिल्कुल। रुक जा, मैं गेट खोल के आता हूँ। तो गाइस, लगभग बाहर पहुंच गए हमन। मैं बंद कर देता हूँ। बढ़िया खास से रुक जा, मैं कर लेते हैं कर। चलो। टंगिया पकड़े हूँ यार, और एक मोबाइल। एखर से उठाऊँ का? एमा से? उठा ले, उठा ले, कोई नहीं। ये डोगेश भाई। दिखा, डोगेश भाई दिखा। और डोगेश भाई, जरा। हाँ, तो गाइस, आज थोड़ा वापिस फिर से चेपटा घर में बनाए हवन, काबर कि आज हवे भाई 25 तारीख, समझ रहे हो बात को। खेत से तो पहले आ गए रहो, ट्यूशन भी हो गए, अभी तो यहाँ आए हो, काबर कि आज है प्रीतुष भैया का बर्थडे। प्रीतुष भैया का बर्थडे है आज। केक भी आ चुका है गाइस, सब चीज़ हो चुके हैं, कट करना बाकी है फिलहाल। तो एक कट करबो फिलहाल। मैं जो बोलता हूँ वो मैं करता हूँ, अपने हर एक दोस्त और हर एक भाई बहन के लिए करता हूँ मैं। करता होगा। करता हूँ गा, मैं करता हूँ गा। थोड़ा हिंदी और थोड़ा समझे करो बात में। एक मैं हिंदी में बात करता हूँ, तू हम छत्तीसगढ़ी में बात करता हूँ, तो थोड़ा कंफ्यूजन क्रिएट होथे ना यार। हाँ, हो जाता है। ये समझथे मोर बात ला यार, ये नहीं समझथे। छत्तीसगढ़िया में हैप्पी बर्थडे बोल के दिखा। भारी सीजी ब्लॉगर बने हस ना, चल बोल के दिखा। देखो गाइस, रुको, रुको। एखर से पूछा था मैं, हाँ, कि छत्तीसगढ़िया में हैप्पी बर्थडे कैसे कही है करके, तो ये बता नहीं पावत हे। तोला तो जन्मदिन के जोहार जोहार बर्थडे, है ना, है ना? जोहार जोहार बर्थडे। का बोलथे रे? रुक जा, रुक जा। तोला जन्मदिन के, नहीं, नहीं, बहुत बहुत जोहार। अरे, क्या बोल? जोहार तो बोलथे का यार? जय जोहार बोलथे जैसे कि ना। प्रीतुष ला ओखर जन्मदिन के गाड़ा गाड़ा बधाई, ऐसे बोले जाथे। गाड़ा गाड़ा बड़े आए सीजी ब्लॉगर बनने वाला। भाई, मैं चैनल कर सकत हूँ डिलीट, ठीक है? हाँ, ते डिलीट मत कर, तोर चैनल ला मोला दे। नहीं तो मैं काबर दूँ, काकि वो ईमेल आईडी से बहुत सारा डॉक्यूमेंट लिंक हवे ना यार, समझे करो बात। हाँ, रुक, ये तुम्हारे नहीं मिलने वाला, ठीक है? फिर तुमसे करके मोला खिलाही, बाकी बात खत्म। अउ का बात रहे? आज हमर घर एक मेहमान आइसे। तितली आगे ला मेहमान बोलथे। हाँ। हाँ, तो तितली मेहमान होथे, लक्की होथे, लक्की। कैसे? कोई लॉजिक हवे? हाँ। कोई लॉजिक नहीं है, कोई लॉजिक नहीं है भाई। लॉजिक ला चल छत्तीसगढ़ी में का बोलथे बता। अरे भाई, यार, कसम से यार। हिंदी में बता दे। अउ लगबे मोर से। सेंस। अउ लगबे मोर से। सेंस। का बोलथे बता दे, सिखा दे, बता। काबर बताओं मैं? तो खुद नहीं है। बोल, पता है, तोला काबर बताऊं? सुन, सुन भाई, जेला आथे ना। गाइस, तुमन कमेंट में बताहू काय बोलथे तेला। जेला आथे ना, वो खुद बताथे भाई, समझे? तो मैं तो अभी जन्मदिन के बताया ना, बाकी लॉजिक के तुमन बताहू, ठीक है? तो कुछ बोलना चाहबे? अउ भाई, प्रीत्युष ला कमेंट में हैप्पी बर्थडे तको बोलहू। ये ऐसे शर्माथे मानो, मतलब, एकर समझे था बात ला कि डेकोरेट कंटिन्यू होत हवे बार बार, ठीक है। बाकी का सीन केक कटिंग के टाइम, केक कटिंग के टाइम, ठीक। मक रहे गद्दारी भाई, तीन चेरी ये चेपटा खा ली छे। मैं नहीं खाए हूँ। Thank you यार। तुम समझे, सब खाए। एक ठक ला ये खाइसे, दो ठक ला मैं खाए हूँ। नहीं, तुम लोग खाओ ना, तुम लोग वो करो, शेयर। डिस्पोजल में बांट दो यार। खाओ गाइस, तुमन। अरे, सेवन को भी नहीं बुला लेते यार। सीमेन भैया थोड़ा नहीं आते हो, ओकर पप्पा चिल्ला देते। खाना बेटा, खाना। खुद में हवा। खाओ तुम। प्रीत्युष भैया, एक और खा, खा, पूरा खा दे। गाइस, हैप्पी बर्थडे विश करने का भाई को। और इसको मत करना, ये तो पहले बर्थडे निकल मोला गया। तुमन नहीं करे हो, ठीक है, नाइंसाफी हो जाएगी। सुन ना, पहली बात, हमारा वीडियो में इतना व्यूज जाने कि हमें कोई कमेंट करे, पहली बात तो। पहली बात ये है। चलो ठीक है संगवारी हो, हमार ब्लॉगिंग खत्म होत हे अउ बर्थडे पार्टी भी खत्म हो गई। प्रीत्युष भी आ गए। सब मन अपन अपन घर जावत हे। और कुछ? एला हैप्पी बर्थडे बोलू। Thank you everyone. और कुछ बोलबे? और शेयर करो, सब्सक्राइब करो। और लाइक तक हाँ, और इंस्टाग्राम, सॉरी, फेसबुक का भी आईडी खुल चुके हैं, लिंक मिल जाए डिस्क्रिप्शन में, फॉलो कर लो ओला भी यार प्लीज। ठीक है, ठीक है। ये चैनल ला बढ़ाना और बहुत जल्द जो कंटेंट है वो हिंदी में भी आही, फनी कंटेंट, कॉमेडी कंटेंट। तो फिर ऑल ओवर, ठीक है। ठीक। अब बहुत टाइम में वीडियो नहीं, काहे कि हमर चलथे एग्जाम, एग्जाम चलथे सर। तोर हवय ना, मोर तो खत्म। हाँ, तो हम तभी खत्म होइस ना। एकर भी कल खत्म हो जाही। 2 हफ्ते चलथे एग्जाम, तेकर कारण वीडियो नहीं आए है। तो फिर कब आज वीडियो, 2 दिन बाद वीडियो आ जाही। तो फिर ओला थोड़ा सब्सक्राइब, मिलथन बाद में। Supporting. Bye bye. Bye bye. अब तू करेगी कि मैं करूँ?